दे दे राम दिला दे राम देने वाला श्री हे भगवान हमारी इज्जत कर रहे हाथ में इज्जत बताइए भगवान। राम दिला दे राम। अरे टाइम पास। अरे पार्टनर कहाँ रहे यार। अरे पार्टनर ई का हाल बनोले बड़े अपन। ये सब गर्लफ्रेंड के चक्कर में भइल। गर्लफ्रेंड ई का होला। गर्लफ्रेंड नहीं का बुझा लड़के के चक्कर में भिखारी बन गई बानी। ए पार्टनर ये धंधा गांव में करती तो अच्छा नानू लागी। ऐसे ही शहर में आके भीख मांगत तानी होय अपन नाद भरत तानी। ए पार्टनर बड़ी तेज भूख लागल बा कुछ खाए के रखले बड़े। हां वाह भाई पार्टनर भाई बहुत भूख लागल बा। हां उठाओ एकरा के। हे के हां ए में हमार फ्रिज बा निकाल दिलल। हां बहुत हसत रहला पार्टनर आज एक दावा तहरा के कमा गेलू। अरे चुप रह बे फिर बकबका तड़े शुरू हो गईले खाई देवे। दे पार्टनर एगो बात बताओ तू तो शादी के चक्कर में घर से भाग के शहर आइल रहले का भइल लोग का। देख पार्टनर सब सही हो गई रहल एक तो सेठाइन के गर्दन सही करे गईली सब गड़बड़ा गईल। सेठाइन गर्दन ई दोनों हमरा समझ में ना आई। पार्टनर यहाँ पे हमरा के सब डॉक्टर हीरा बाबू के नाम से जानेला। वो एमबीबीएस आई मुंह का खोल तड़े। जानते रे पार्टनर कुछ तो इमेज बनावे पड़ी ना भौकाल मेंटेन करे पड़ी तबे तो बियाह होई। जानते पार्टनर रानी हमरा से बहुत प्यार करेली और शादी करे के भी तैयार हो गई लली है। पार्टनर सेठनिया के चक्कर में साथी टूट जाए। सब ठीक हो जाए।